मन्ने अपनी चालती में कोई कमी कोनी छोड़ी, पर मैं करूँ के? हमेशा कुछ भी हो जाए, उसने सुलझाण की कोशिश करूँ हूँ, पर मेरे सिवाय इस घर में कोई भी ना चाहता कि रिश्ते बने बनाए रहें, आपस में सब राजी खुशी रहें। सब ने आप आपकी पड़ रही है, हर कोई न्यारा पाटण की कोशिश करा है। मैं भी कितनी सुलझाऊं? मन्ने सुनीता खूब समझा के देख ली कि लड़ाई में किम्मे कोनी धरा बेबे, घर बसा ले, पर वा भी ना समझती। के करूं? के सोचण लाग रही है, हैं? किम्मे काम करणा हो, दीदी सोचण लाग जाएगी, हैं? के बात हो रही है? सोचूं तो न्यू ना कि मैं ही हूँ के इस घर में जो सबकी जिम्मेदारी लेऊं, सबका बारा में सोचूं, सबका ध्यान रखूं, और कोई क्यों कोनी राखदा, मेरा न्यू समझ में कोनी आती। मैं सब तै न्यू कह्या करूँ कि अगर बात इतनी है ना तो उसने खत्म करण की कोशिश करो, पर ना, अगर इतनी सी बात है ना तो राई का पहाड़ बना दिया जा अपना घर ने। ऐसा क्यों है? क्यों आपस में मिलके कोनी चालते सब? तन्ने तो रिश्ते बांधने की कोशिश करी है, पर रिश्ते बंधे तो कोन्या, हैं? पहला संदीप, मैं, बाबू, सारे इकट्ठे रहा करदे, कोई दिक्कत नहीं थी। पर ब्याह होया पाछे बेरा कोनी म्हारे बंधन क्यों टूटते जाण लाग रहे हैं। हमने संभालण में कोई कसर ना छोड़ी। इतना कड़ै गलती हो रही म्हारे तै, समझ में ना आ रही म्हारे स्याणी। बस या ही तो बात है ना, हर कोई या बात कह दे कि मन्ने संभालण में कमी कोनी छोड़ राखी, पर हकीकत तो या कि कोई संभालता ए कोनी। किसी बात करत है, हैं? क्यों कोनी संभालता? मैं कोनी संभालता, कि तै कोनी संभालती, कि बाबू कोनी संभालता? के बेरा के कमी है, पर किते ना किते कुछ ना कुछ तो हो ही रहा है। हाँ, या बात तो सच्ची है, अपने बीच में कोई ना कोई कमी है, या खुद में कमी है अपना में, उसने तो जो गए अभी देखदे कोन्या, नजरअंदाज करण लाग रहे हैं। हो सके है, के भरोसा, मेरे तै खुद तै गलती हो रही हो किते ना किते, और मैं खुद का मन में बड़ी बनती हूँ कि हाँ, मैं सब कुछ ठीक करूँ हूँ। क्या करना, सब कुछ ठीक करनी है, फिर किते न किते कुछ ना कुछ बिगड़े जाया करे। बावली, तै गलती ना करदी, हाँ, तै गलती करा तो मन्ने बेरा पाटा, संदीप ने, बाबू ने, किसी ने बेरा पाटा। अरे वा बावली सै, छोटी सै, ज्ञान कोनी उसने, हैं? बिना ज्ञान की बात कर दे वा। कोई बात कोनी, देखी जागी किते ना किते। ठीक सै, मैं काम पर जाऊँ, मैं टिफिन ल्याके दे दे। पर इसकी गलती कोनी, घर में कलेश तो हो ही रहा सै, जब तै ये ब्याह होया सै। ल्या दे, ल्या दे, तावली ल्या दे। बेरा ना कड़ै बड़ रही है, कड़ै नहीं। सारे तो टोह ली, ना भीतर ना बाहर ना। बेरा ना ऊपर देख के आनी पड़ेगी एक बार। ओहो, आड़ै बैठी सै। तै आड़ै बैठी है, सारे घर में टोह ली मन्ने, प्लाट में न बाड़ा में। क्यों रे? हैं? के हो गया? थम मेरे तै पूछण लाग रहे हो, थमने कोनी बेरा के कि घर में के चल रहा है? मन्ने कोनी रहना, मैं अपने घर में जाऊंगी, बस बात खत्म। स्याणी, रहना ना रहना, वे तो बाद की बात सै। अर वे भी इस घर में रहेंगे, अर आपां ने भी इस घर में रहना पड़ेगा। वो तो देखां पाछे बाहर न जावां अक ना जावां, पर एक बात कहूँ, इस घर में कलह ना करो। म्हारा काम धंधा पर थारी इस कलह के चक्कर में घणी दिक्कत आ रही सै। तो मैं यह चाहूँ हूँ, इस घर में कलह ना करो। बहुत सुख शांति थी इस घर में। कदे कोई सा किमे बोला, कदे कोई सा किमे बोला, किस किस की सुणां? फिर कलह मैं करूंगी इस घर में? थमने कोनी बेरा के कलह कौन करण लाग रहा? जब तक ये बड़ले इस घर में रहवेंगे ना, मैं रहूं कोन्या, बस बात सीधी सी या है, ठीक है? और कलह तो बेरा है कि कौन करण लाग रहा है। रोना तो मेरे पर पड़ रहा नी, काम तो बराबर का चाहिए इसने, और ऐश आराम चाहिए पूरी एकली ना, महारानी ने इस घर पर राज करण लाग रही है ना। देख, तै छोटी सै अर वा बड़ी सै, दो बात कह दे ना तो कोई दिक्कत कोनी। क्यों कह दे रे? बराबर है तेरे। हाँ, बड्डी भाण बराबर सै, पर भाण कोन्या ना, जिठानी तो जिठानी रहेगी। तो भाण बनाओगी जिब्बे तो भाण बनेगी, जिठानी बना, जिठानी आगे तो गाम बसे है। कोई बात कोनी, तो गाम बसे तो मन्ने इसी भाण की जरूरत कोन्या। वो अपना और मैं मेरे, मैं अपना करके खाण लाग रही, वो अपना करके खाण लाग रहे हैं। फिर तेरे के दिक्कत सै? इब अपना करके भी खाण लाग रहे, वे भी अपना करके खा हैं। फिर इसके घर में खाण लाग रहे हैं ना, इसके घर में खाण लाग रहे हैं ना। तो फिर बात तो या हो रही ना कि लेना देना तो उनका हाथ में और काम नौकरां की ढाल मैं करे जाऊं आगे आगे। लेना देना तो रहेगा भाई का हाथ में, का बाबू का हाथ में। मैं ना चाहता कि मैं मेरा हाथ तै लेना देना करूं। इबे इतना बड़ा ना आया हूं, और भगवान ने सब क्यों चाहे कि मैं तड़के न्यारा हूं, न्यारा हो गया ना तो भला लेना देना मेरा हाथ में होगा, ना तो मैं लेना देना हाथ में। न्यारा होए पाछे थारा लेना देना हाथ में कोनी आवे, ठोकर लागेंगे, जो जूत मारेंगे ना वो हाथ में आवेगा और किमे कोनी आवे। आज थारा भाई का नाम की पट्टी बंध रही है ना, वो खुलेगी जब बेरा लाग जाएगा कौन भाई है और कौन अपना है। एक बात बताऊं, जो भाई ने करना है ना, वो चाहे किम्मे करे, वो मेरे ठोकर मारे, चाहे छाती कै लावे, मन्ने उस बात का कोई मतलब कोनी। पर मैं मेरी जगह सही रहूंगा ना, तो सारे आपकी जगह सही रहेंगे। पर यो रोला यो सै कि थम सही रहोगे, जिब यो घर सही चालेगा, ना इतनी इसकी बिरान माटी होणी सै। मैं तो सही ए चालण लाग रही हूँ और घर का सारा काम भी करण लाग रही हूँ, पर वा महाराणी नू चाहवै है कि मेरे इशारां पर नाचै, इशारां पर तो कोनी नाच्या जा मेरे पे। एक बात बताऊं, तन्ने कह तो दी, इशारां पर ना चालूं मैं, इशारां पर कोई किसे ने कोनी चलावै, कोई दो काम फालतू कर ले तो कोई दो काम कम है। अर कोई लेणा देणा बड्डे के हाथ में हो, हमने तो सदा ए सुणदे आए अर सदा ए होंदी आई, पर तेरे बेरा ना के फतूर। तो काम भी बराबर के होया करे, काम भी बराबर के होया करे, लेणा देणा कोनी। बराबर। हमें इतनी मेर क्यों आण लाग रही है? इतनी मेर मेरी कोनी लेंदे, उसकी लेण लाग रहे। तेरी मेर के लूं, जिब तू जी ना आण लाग रही है तो तेरी मेर लूं। तन्ने इब तो नू कह दी, बराबर का उन्हें काम चाहिए, इब बराबर का नहीं, तू सारा है, तू करे सी, तेरी कोनी समझ में आंदी, तू के बोले के नहीं। मेरी तो किसे की समझ में आती ए कोना, सब कुछ उन्हें की समझ में आण लाग रही, क्योंकि मैं तो इस घर में सूं ए कोना। बस बात या कि मन्ने अपना घर ना छोड़ आओ बस, मन्ने रहणा ए कोना आड़ै, जब तक वे रहंगे ना, मैं आड़ै रहूं कोना, एक तलाक है। तो वे कित जा तो? कित्ते जाओ ते? अच्छा, वे कित्ते जाओ? फिर वे ना जाओ तो तन्ने कांच पर आके राख दूं, हैं? ये तो बेरा ही है, वो कहा करे कि बाछड़ू खुट्टे कै ताणू कूद्या करे, जब आदमी कर्म का कोनी तो मैं किसने कह सकूंगी? अच्छा, तू नू तड़के नै नू कह देगी रोटी खाणा बंद कर दो, फिर तू परसों नू कह देगी तेरे बाप ने और काढ, यो कुकर सै, फिर तड़के फिर नू कहेगी, गाम का आग ला दे, लुगाई की मानी का तो नू, या तो है ना हो जाएगी सब कहेगी। इतनी भी नादान कोनी। इतनी नादान कोनी, फिर ये नादान हरकत करण लाग रही। भाई ने काढ दे, कित्ते जाओ, मन्ने के बेरा। कित जा? उनकी हरकत का तो हमने कोनी बेरा कि वे के करण लाग रहे दोनों जणे। अरे तो हरकत किसी के कर दी, गोली मार दी तेरे, दाऊ सुथरी ढाल बैठी। गोली मार दी तो काम भी ना बड़ा। तू भी तो लाग रही चाचा चाचा कर, मैं तन्ने घर ने ताड़ दूं, हैं? कि मैं लिकड़ जाऊं इस घर ते? ना, थम क्यों लिकड़ो, मैं ही लिकड़ जाऊंगी। क्यों रो मेरे खातर? किसी आगा पर दुख के ना रो सकती मैं। रोणा हो जा है, दो काम फालतू कर ले। टाल कर दिया करो इस काम की, आग ला दो काम के, ये घर के भी। हाँ, घर में तो कोई काम सै कोना, ले हर इनका धोरै बैठ जा है। इतनी साड़ियां का के करेगी बता तू? रुपये लगाण का मतलब रही जा है। बेबे छोम क्या ताव, तू भी ले ले, कोई बड़ी बात कोनी। तन्ने लेणा हो तो सूट खातर अस्तर ले ले, चाहे और किमे ले ले, मैं दिवा दूंगी। अच्छा, तू मेरे ते क्यों दिवाओगी? तेरा भर जा वो थोड़ा सा के, और घणी चौधरण बणन की जरूरत ना है। आदमी मेरा भी कमावै है, तेरा एकला कोनी कमांदा। आदमी की कमाई की बात कित आगी बावली, तो कही ए कोनी के देवर कमावै ना कमाता, मन्ने कोई मतलब ही कोनी। मैं भी तो तेरी भाण बरोबर हूँ, मैं दिवाण लाग भाण बरोबर सै, पर भाण बणन की कोशिश मत ना करे, ठीक है? इसी भाण मानती ना तो पहली बुला के ले आवा, चल ले साड़ी ले ले। घर के काम होवै जब तो सुनीता आगे दिख जा, और किमे खाण पीण की चीज दिख जावै, और घर में किमे चीज नहीं आण की चीज जब आरजू दिख जावै, क्यों? भाई इब आया है, घणी देर कोनी होई, तेरा ना विश्वास तो पूछ ले। तेरी बात मन्ने विश्वास होवै भी कोन्या, ठीक है? और दूसरी बात कान खोल के सुन ले, अगर मेरा आदमी का आसपास भी भटकदी दिखगी ना तो देख लिए, घणी सिखावै मत ना। आ ले सुक्के फूके जा तू, आज ताई मेरे ते धमकाया ना, आज मेरे आगे बोलण लाग रहा था। बेबे, इसा तो कुछ कोनी होया, तन्ने लागे है, मन्ने किमे कोनी कही इसी। देख कितनी शरीफ बणन लाग रही है, इतनी शरीफ है ना तू कोना, जितनी बणन की कोशिश करण लाग रही है। काम ते काम रख्या कर अपना, घणी बड्डी बणन की जरूरत ना है, बड्डी है तो नू कोना मेरे सर पर चढ़ के नाचेगी, बराबर नहीं तो बराबर बण के रह। ठीक सै सुनीता, गलती होगी, दूसरा ना सुनाओ। दूसरा ना, दूसरा तो बेरा है, मैं के सुनाऊं, दूसरा ने बेरा कोना। गली में भी बेरा, पड़ोस में भी बेरा, तू किसी सै। कोई बात कोनी, ले। एक महीना में बंदड़ी 30-30 साड़ी मोल खरीद खरीद के तैयार करवाण लाग रही है। इतनी टाटा अंबानी की औलाद होगी के तू? घर खर्चा तन्ने दिखदा है कोना? कोई बात कोनी। कमावैं अर उड़ा दें दोनों धणी, बेरा ना किमे कम दिखदा है ना। या भी बिना बात आई पर हो गया। ठीक सै, जब अगली का गुस्सा उठे, टाल कर दूंगी ना तो आदत कहने की। ले भाई, दिखा दे, दिखा। हे भगवान, इसा भूंडा घाम हो जा है, तड़के लिकड़ते हैं, इसा चिमका लाग गया है। बखत तो उठना पड़या करेगा, जब काम काबू में आवेगा। नहा धो के न जाना। फोन किसका आ गया? ओहो, सुनीता बेटी का। हेलो सुनीता। ठीक है माँ। के हो गया? होया के था, तन्ने तो बेरा ही है। अरे मेरा जीना हराम हो रहा है इस घर में। बेबे, यो रोज रोज का राणी गाणी कितने एक दिन चालेगा, न्यू तो बता दे मने। हैं? ये हद होया करे, इसा थोड़ी ना होया करे, तड़के सांझ कलेश हो घर में। तो यही बात तो समझाने की कोशिश करने लाग रही हूँ माँ, 24 घंटे की कलेश होगी, मेरे बस की कोनी आड़े रहना। अर तू कहवै नी कि तू हर बार रोंदी फोन करै है, इसा घर में तन्नै ब्याही कोनी जो मैं हंसती फोन करूं। तो बेबे के मन्नै बेरा था, मैं उनकै रह के जा रही हूँ। बता मन्नै के बेरा किसा घर सै अर किसा ना है। तो फिर भी माँ, आदमी नै देख के तो पिछाण सकै है तू तो कि किसे है अर किसे ना है। आदमी का दो दिन में किम्मे ना बेरा पट्या करता बेटी, जो इंसान कै धोरै रहे है ना, उसनै न्यू बेरा पट्टै है, यो आदमी किसा अर किसे दिमाग का है, समझगी? इब माँ नै गाल बकणी छोड़ दे, अर है ना, माड़ी करड़ी हो ले, न्यू बात बणै कोन्या, रोयां तै के हल सै, न्यू बता दे तू मन्नै। इब तेरै आगै भी ना रोऊं के? न्यू बता दे, मेरी इस घर में कोई सुणनिया कोनी। इस घर में बस चालै तो आरजू की चालै है, और किसी की कोना चालती। तो चला ना अपणी, तन्नै चलाणी ए कोनी आंती। जिसकै बेरा की वो ही ना सुणता, और मेरी कौन सुणैगा नै? बताऊं सुनीता, कई बार तो मन्नै है ना न्यू हो जा है, तू मेरी बेटी सै भी कोन्या, हैं? ए तू एक बात बता, आदमी कंट्रोल में ना होवै के लुगाई कै? मुट्ठी में बांध ले, हालण भी कोन देवै लुगाई जा असली हो तो। इसा आदमी कोन्या माई वो, तू जिसी सोच रही ना, इसा आदमी कोन्या। इस घर में सारे तीन तेरा हैं, कोई ढंग का आदमी कोन्या इसमें। इसा सुनीता कोई ना होता जब बेटी, इसा बनाणा पड़या करै, हालात अपणे आप बणा दे हैं इसा, ठीक है। अर तू चिंता ना करै, यो रोणा धोणा ना करै, तू घणा रोवै है जब तै इनका पाँव हुआ सै। ना तो ठाडी हो ज्या कती जमा, आंख्यां में पाणी भी ना दिखण देवै। ठीक सै माँ, और छोड़ इन बातां तो, ये तो रोज के न्यूए चालणे हैं। नू नू बता, तू ठीक सै ना? ए, मैं तो ठीक सूं, पर तेरी या हालत मेरे तै देखी कोन्या जानती। मैं तो आऊं सूं तेरे धोरै। अपणी इसी तीसी मचाओ रासा। ले, मैं बताऊंगी उस आरजू पारजू नै के बण रही है वा। ठीक सै माँ, नू है। तू आ जागी ना, तो दो घड़ी बतला तो ल्यूंगी, नी तो मेरे धोरै के कोई बतलाणिया भी कोनी। ना, ना, बतलावांगे क्यों? फिर तो छक्के छुटावांगे दोनों माँ बेटी। ठीक है, ले इसनै मैं बणाऊंगी हेडमास्टरनी। या घणी न्यू सोचै है ना, घर पै मैं कब्जा कर ल्यूं, सब क्यां पै मैं कब्जा कर ल्यूं, तो मैं करवाऊंगी कब्जा। ठीक सै माँ। सौदा के है? रोणा नहीं है बे। ठीक सै माँ, कोना रोऊं। हाँ, ले मैं आऊं हूँ। खा लिया खून। ए बावली पिरड़, मन्नै तो न्यू सोची थी, मान ले ठाडे दिल की सै, कर लेगी मुकाबला। के दुराणी जिठाणियां का वो बता, बाणा how देड़ दे 2 मिनट में। ये मेरी दुराणी जिठाणी बोल जावै ना मेरे स्यामी, खा जा मेरी सुसरिया नै, काचिया नै। अक्कल कोनी, म्हारी मतलब बोटा है कोनी। हो रहा, ये किस तरह बैठा है किन? हाँ? देखना पड़ेगा। ये बात हुई, रोया तो कोन करता, आज के हो गया इसके? अरे के बात बेटा, नू किस तरह के बैठ गया? हैं? बैठ जाओ। बैठ जा बाबू, नू तो को रहा करदा, तू सुथरी ढाल रहा करदा, आज के बात सै? बाबू, मैं ये बाली जिंदगी तै कसूता दुखी पा लिया। मैं नू चाहूँ, जिस तरह आपां पहले रहा करदे ना, उस तरह रहां। बड़ी सुकून की जिंदगी थी, खाणा कमाणा बस, कोई भड़क ए कोन थी। आजकल तो ईब बड़ी चिक चिक, चिक चिक, चिक चिक सारी हाण। मेरे तो बाबू सर पाटण में हो रहा, इसा जी करे है बस। बेटा, के कहण लाग रहा है तू? पहलड़ी जिंदगी आ जा। अरे भाई, टेम गया ना, उल्टा ना आया करे सै। अरे एक बात बता, इब तो तू ब्याह दिया, थ्या दिया, घर बसा दिया। अरे इब की बात सै, दोनों भाई ब्याह दिए, बराबर के हो रे। अच्छा, अपना घर बसाओ, बस सुथरी ढाल रहो। अत्ता तो बेरा ना किसी बात करण लाग रहा सै। बाबू, बेरा ना के तो हो रहा है, के नहीं हो रहा, मेरे खुद के समझ में कोनी आंदा। काम पर जावां तो काम की भड़क, घर नै आया करदे जी सुकून होया करदा कि ले भाई हार थकार सारी मिट जाया करदी। पर ईब तो दूनी टेंशन हो जाए बाबू, घर नै आंदे बस या उसकी बात, या उसकी बात, उसने उसकी कह दी, उसने उसकी कह दी, मेरे समझ में कोनी आंदा। अरे वे भी तो दोनों बाहणां की ढाल रह सके हैं, पर ना, उनने तो नू समझ राख्या कि यो घर खत्म करना है। कोई बात कोनी बेटा, घर में थोड़ी बहुत हो जाया करे सै। अरे एक बात बताऊं के, जिसके लुगाई नहीं हो ना, उसने बेरा हो सै, अक लुगाई के दुख हो सै। अरे इतनी माँ कोनी, मने बेरा पाट रहा सै। आ तम तो ब्याह दिए, थ्या दिए बेटा, सुथरी ढाल बहू आ रही, घर बसाओ, आराम तै रहो। बाबू, मन्ने इसा लगे है कि मन्ने ब्याह करवा के बहुत बड़ी गलती कर ली। बावली बात नहीं करया करे सै, ब्याह करके कोई गलती थोड़ी करया करे सै। अर किमे थोड़ी बहुत बात होगी हो तो आपस में भाई बैठ के न बतला के सुलझा ले, हैं। न्यू कहा करैं, घर में दो बर्तन हो ना, वो खुड़क भी जाया करे हैं। खुड़के कोनी, ये तो टाइम टाइम पर फूटण लाग रहे हैं बाबू। जब खुड़कदे हों तो खुड़कण आला का इलाज हो, ठा के धर दे। पर ये जो फूटदे हों उनका के करे, घाल के खाया जा ना उनमें, तो फायदा के सै बाबू? बेटा कोई बात कोनी, देख जिंदगी में उतार चढ़ाव तो आंदे रहे सैं, कदे दुख आ गया, कदे सुख आ गया। आदमी ने है ना करड़ा दिल राखणा चाहिए। अर भाई एली झेली ओटणी पड़े सै, यो गृहस्थ जीवन ऐसा है। तो बाबू, मैं तो इस गृहस्थ जीवन में घणा गलत फंस गया। पहले सही था, हमने खांदे कमांदे, आ जांदे घर ने, कोई रोला ना, कोई रफदा ना, कट्ठे बैठ के बतलाया करदे। तो कट्ठे बैठ के तीनों बापू बेटे ने बतलाए बेरा ना कै दिन हो गए। इब तो ये रंडी रोणे पड़ेंगे, आके वो न्यू हो गया, उसका न्यू हो गया। और पहले तो बातें खत्म कोनी होया करदी अपनी, राजी राजी हांडा करदे सारे किते। बेटा, वा बात दूसरी थी, अर देख ब्याह पाछे दूसरी बात हो जा सै, अर टेम टेम की बात हो सै भाई, वो टेम न्यारा था, इब टेम न्यारा सै। अर आदमी न्यू कहा करे सै, जिसा टेम हो ना उसा गुजार ले ना, वो ही बढ़िया हो सै। जिनकी बाल चाले ना उनने बरसाई जा अपने। बापू, ये पहलड़ी बात पहले बहुत अच्छी लाग्या करदी, अर इब तो टेक्नोलॉजी वाला जमाना आ रहा है, आपकी चलावैं सब, कोई किसे की माने न, के फायदा हो उस चीज का कि जिस बल बरसावे, बरसाण की जरूरत कोनी आजकल। ऐसे मशीनगिरी चल रही है। अरे बेटा। बापू, एक बात बता। जब सारी चीजा की मौज, मैं कमाण लाग रहा, भाई कमाण लाग रहा, अपना खेती में थम संभालण लाग रहे, तो किस चीज का दुख हो है इंसान ने? एक रुपया धेली का है, अर कोई बीमारी लाग रही ने, कोई और ने, फिर भी सारी हाण भै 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 घर में अच्छी कोनी होया करे बाबू। कोई बात कोनी बेटा। काम धंधा पर भी असर पड़ा है। मान लिया वा तो दिमाग खराब हो जा सै, घर में कांस हो जा तो फिर न्यू सै बेटा धीरज धरया करे हैं। अर देख, तेरे तो बालक मानना है तो ठीक सै, ना समझावांगे उनने। Our new कहा करे हैं, समझाओड़े तो आदमी मान जाया करे, देख समझदार हो तो। यो तो रोला है, आजकल समझदार कोनी, आजकल स्याणे सै। समझदार तो पहले आया करदे, आजकल आपकी चलानी है। कोई बात ना बेटा, ये छोटी छोटी बातें है ना, दिल पर नहीं लिया करे सै, यार उदास नहीं रहा करे, खुश रहा करे सै। ठीक सै, थम घरां जाओ, रोटी खा लो, वो मजदूर आवैं, मैं उनने लगा दूंगा। अरे तू भी क्यों भूखा बैठा है, तू भी खाइए और फिर आके लगा दिए। हाँ, मैं थम खाया बस। खाया था। देखिए, सारे का गाड्डी गाड्डी अड़ा रखी सै, रोड पे भी जगह नहीं छोड़ रखी। अगले के मल्ले खड़ जा, आडा खुडा जाना पड़ेगा। हैं? अरे एक वो मेरा बंदड़ा न्यू बोला, ना जा छोरी के, क्यां तै ना जा? वो मेरा धणी बोला, जाइए ना, अपने आप सुलट लेंगे। बता क्यों सुलट लेंगे? न्यू तो छोरी का कती ये बांसा उधेड़ देंगे। छोरी की जिंदगी खराब कर दी थी, नाटी थी मैं, मका देखभाल का रिश्ता करिए। जब तै न्यू बोला, ना ना, कती सही कुणबा है यो। बेटा। हाँ बाबू। हाँ, के बात है बेटा? वो संदीप सै ना, कल नाराज हो रहा था, रूस रहा था। बाबू, होवे के था? थमने तो बेरा ए है, जब बेटे ब्याह दिए जा हैं, न्यारा करणा धरणा करण लाग जा हैं, कमाण लाग जा हैं, तो वे के चाह्या करें? घर क्यां तै न्यारा होणा। बेटा, न्यारा होण में के आवै सै? सीर बरगी होड कोनी होया करे। न्यू कहा, बंधी बुहारी होणी चाहिए। अर न्यारा होके के कर लेगा? सीर तो बस सीर की हो सै। देख, मैं अर मेरा भाई सदा सीर में रहे। फिर न्यू सै, पाछे बेटे हो गए, जिद न्यारे होए सां कि वो आपका कमाओ खाओ सै, हम म्हारा कमाओ खाओ सां। बाबू, इस बात का तो मन्ने बेरा है कि बंधी बुहारी बरगी होड़ ना होती। फिर मैं कर भी के सकूं हूँ, न्यू बताओ ना, जिसने आवे वो मन्ने सुना के चल्या जा है। सुनीता तै मैं कदे न्यू कोनी कहती कि बेबे, यो गिलास ठा के उरे का तू उरे धर दे, फिर भी वा सिर ना ही रहे। अर रही बात देवर की, तो वो उसने कह दे है, अर वा आके मेरे तै सुना जा है, वा न्यू सोचे कि मन्ने कही है। हालांकि मैं कदे किसे के बीच में बोलती कोनी, क्योंकि मन्ने बेरा है, एक बात कहूंगी ना तो चार बन के गैला छूटेगा। बेटी, तेरी सारी बात ठीक सै, अर फिर तू बड्डी सै, स्याणी सै, देखो तो बालक सै, अर जिंदगी में न्यू कहा करें, कई बार समझौते भी करने पड़े हैं, कई बार हलीमी भी खींचनी पड़े सै घर परिवार ने बांधण खातर। देख भाई, न्यारे न्यारे बिखर जाओगे ना, तो के रहेगा? लोग मजे लेंगे, तीसरा कोई फायदा ठावैगा अपणा बिना काम का। तो बाबू, मन्नै तो कही ए कोनी है कि मन्नै न्यारा होणा है। मन्नै तो आज से मुंह म्ह तै या फाल ए कोनी काढ़ी है। अगर न्यारा होता तो कदे का बात का बतंगड़ बणा द्यूं, अर क्यां नै सुनीता नै आराम फरमाण देती, काम द्यूं अर उसनै के काम कर बेबे, दुराणी है। पर ना, कदे मेरे मन में या बात कोनी आई। ले ठीक सै, मिलके रहवां, कोई बात कोनी, काम कोई थोड़ा कर ले, कोई ज्यादा कर ले, इतना ए हो है। और घर में तो भाई न्यू ए होया करै सै। अर फेर देख, वा छोटी सै, तू बड्डी सै, अर कोई बात कोनी, समझा उसनै, उसकै समझ में आवैगी एक दिन, 20 बार समझाओगी तो एक दिन तो समझ में आवेगी। कोशिश तो कर ए द्यूंगी बाबू, बाकी वा सुणती कोनी किसे की भी आजकल, वा आपकी चलावै है। कोई बात कोनी बेटा, तू कह के देख, ना मानै ना तो मैं कहूंगा, छोरा कहेगा, किसे की तो मानेगी। ठीक। अरे इसी के बात होगी, अर दोनों दुराणी जिठाणी सैं, दो छोरे सैं, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै, आराम तै रहो, अपणा कमाओ और खाओ भाई। ठीक सै बाबू, एक बार मैं देख ल्यूंगी, फेर थम देख लियो समझा के। ठीक सै भाई, कहिए उसनै, फेर तो मान जाए ठीक सै, ना फेर मैं समझाऊंगा, और के करूं। हाँ, ठीक सै बाबू। और के भाई, न्यू सै कट्ठे रह जाएं ना, तो इस बरगी होड्डे कोनी। या तो सही। कित सै वा? माँ? हैं? तू अचानक न्यू एकदम छापा मारा तन्नै, कम से कम बता तो देती माँ कि मैं आऊं सूं, तू तो अचानक न्यू ही आगी। सब ठीक ठाक तो है ना? 3 दिन हो गए सोया, समझ गई? जब आई हूँ अर तेरे ती बताई थी फोन करके, अक मैं या आई, एक नै खद, वो आण दे के किसे नै? तो माँ। ऊपर तै होकै आई हूँ, अर सुणे, तेरा घर उजड़ै अर मैं उड़ै ठाट तै बैठी रहूं, हैं? फद्दू मान रही है के तू? तो मैं तो न्यू सोचूं कि आज ए आवैगी, ये तो 2-3 दिन हो गए, मखा कोनी आंदी होगी माँ। कित चाल कै जा रही है वा? पाणी तो पी ले, अड़ै है वा, कर लिए बात है। मन्नै भी बेरा कि तू बात करण आई है। बात करण आई है? उसकी इतनी हिम्मत होगी के मेरी छोरी नै तासैगी? जड़ तै खो द्यूंगी मेरी भाभी आली नै। तू हिम्मत की बात करण लाग रही है माँ, वा मन्नै घर तै काढण नै हो रही है। काढ के दिखाइए, बुलाइए एक बार। मैं क्यों बुलाऊं? ना सड़ा सड़ कर द्यूं ताड़ै। उसनै बोलती कोना सुणदी, अगर मैं कोई आ रहा के, चा पाणी भी पूछणी होया करै। बे, चा पाणी मन्नै किते ना थारे गंगा जलां की जरूरत है। मेरी छोरी नै दुखी करकै ना वा सुख तै रह लेगी के? बसण कोन्या दूंगी। उन्नै न्यू ना बेरा मेरा के नाम है, ठीक है? मैं तो न्यू सोचूं थी। तेरा फोन गया ना जब पाछै कति तालमेल लाग रही है, कीड़े पड़ण नै हो रहे थे मेरे। ये मेरी माँ आवै कोना, मन्नै बता दी, मन्नै काल भी बाट देखी। काल भी बाट देखी। पहले मुंह माथा नहीं फूक दे, फोन करेगी तो इसी हंस कै बतलावैगी, जणू तो भाई बहुत सुखी है या। तो माँ कितने क रांडी रोणी रहूं, मैं न्यू देखूं कि चल कोई बात कोनी, सुधर जाएंगे, घर की बात ना बताया करै। पर या कोई बात ना सुधार लेगी के बात ना, या कोई बात ना, या कोई बात ना लेके बैठा कर आदमी नै। तो मन्नै बताई थी ना तेरे ती। बताई थी ना तेरे ताईं। ले पकड़े, ये केले ल्याई हूँ तेरे ताईं, खा लिए और वो बदमाश नै ना दिए, चर जाएगी। मैं देखूंगी अब, देखां के करेगी अर के ना करेगी। कोई बात नहीं, मैं चाय बना दूँ, तू शांति तै आराम कर ले एक बार, फिर कर लिए बात। आराम कर ले। अड़ै ए है तू, देख लिए भी किस तरह उसके पैतरे। इसे मर्द होया करै, हैं? अक बीरबानी की ना सुणै। तेरा बाप इतनी कहवै है, मैं कदे सुणू हूँ? तो कोई बात कोनी फेर। और कितना छोला है जब भी दाबे राखूं हूँ। इतना तो खोट तेरे में लाग्या है मन्नै, के मतलब का खुट्टा मजबूत कोन्या, अर के मैं फेर बाछड़ू घणा कूदै है। इसका मतलब मेरे में गलती काढ दी, मान दे तन्नै। तो लोग काबू तो उनतै तो बात कर ले, काबू में मैं क्यूकर कर ल्यूं? कीड़ी मकोड़ा थोड़ी ना जो मुट्ठी में लेके भी बंद कर ल्यूंगी। मैं करूंगी बंद इब सब क्यां नै। हाँ, तू समझा दिए। हाँ, समझा दूंगी। जो समझ तै मानैगा समझा दूंगी, जो मार खा कै मानैगा उसकै मार भी दूंगी। तो बातां की भूत कोनी, ये लातां की भूत है। हाँ, तो लात मेरी बढ़िया है, टाइट सै भाई, घुमा घुमा मारूंगी। चाय बना लूंगी। के बात है? हैं? क्यों? क्यां तै छोरी का जीणा हराम कर रख्या तन्नै? डटण देगी कुछ ना, डटण ना देवै तू। काकी, राम राम लियो पहले तो मेरी। और दूसरी बात, क्यों इतने हाइपर हो रहे हो और के कर दिया मन्नै? मन्नै तो अपणी चाल तै आज ताईं सुनीता तै इतनी सी भी तकलीफ कोन दी है, फिर थम या बात क्यों कहो हो कि मन्नै जीणा हराम कर दिया उसका? हो रही है तेरी राम राम, अर यो थोथा मुंह करके बात ना करै, समझ गई? मन्नै बेरा मेरी बेटी नै के दुख सै अर के ना दुख सै। ते तो एक बिलात की जीभ काढ रहे थे तम, अक ब्याह कर द्यो, ब्याह कर द्यो, हैं? आज या इतनी भारा होगी, अर तू उसनै तासी जागी। कि सुनीता तो मेरी छोटी भाण है, अर मन्नै कदे इसा ना करा जिसा थम कहण लाग रहे हो। कह्या तै भाण ना होती, ठीक सै, ना मैं तेरी माँ की जाई अर ना मैं तेरी सगी काकी, समझ गई ना? जो तू इस घर में आ रही है ना, न्यू इस घर में आ रही है। जितना हक तेरा सै ना, उतना ए उसका सै। फिर क्यां तै जोर जमावै है बाणे? किसी बात करै, मेरे तै ज्यादा हक है उसका इस घर पे। ठीक है? अर मैं कोई जोर कोन जमाती, थारै कोई गलतफहमी होई है। चलो बैठ के बात करांगे भीतर। कोई गलतफहमी ना हो रही मेरै, ठीक सै, मेरै बढ़िया आली हो रही है। मेरी छोरी नै इतना भी दुख हो गया ना, तब मैं सारा कुणबा नै बांस दूंगी। कोई बड़ी बात कोनी, चाहे थम हमने तिहाड़ जेल में गिरवा दियो, पर उसने कोई दुख हो जिद नहीं, उसने कोई दुख ही कोनी। उसने दुख कोनी? हाँ। अरे नौ नौ आंसू रो फोन कर करके ना, हैं? धणी है उसका मट्टा मत कर दे, तू है तू उसने टिकड़े देती ना, हैं? भाई तू रोटी छोड़ ना पोया पाछे, खाण नै तू देती ना, क्यों बाणे साबणी लाग रही है? बात सुण मेरी, उकी माँ सूं अर घणी तेरा ताली सूं, 86 जून तक खो दूंगी, दोबारा जन्म लेते आणा भी तरसेगी, समझ गई? ऊपरला देखा है, इतनी बड़ी बात कहण तै पहले सोच तो लेते। मैं के सासू हूँ उसकी, ना मैं इस घर की कोई घणी बड़ी जो मैं उसका हाथ में तै रोटी खोस लूंगी। और मैं रोटी कोन, जाके देखो, दिन हो चाहे रात हो, कद्दे भी म्हारा घर का बोहिया खाली कोन पावै। उसका हाथ में तै रोटी खोसण आली मैं कौन हूँ? सासू कोन्या, पर सासू बणना चाहवै है। न्यू सोचा है, सासू ना है ना, तो तू राज करे अर या तेरी नौकरानी है। मेरी छोरी नौकरानी कोन्या, समझ गई? बहुत नाजां तै पाल रखी है, बहुत मेहनत कर रखी है, पर मैं तो पढ़ा लिखा रखी है। न्यू कोन्या अक ऐरे गैरे के ल्याकर भाई रिश्ते बांध दिए अर वा उड़ै दुखी रहेगी तो हम बर्दाश्त कर लेंगे। ना, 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 ना। काकी, मैं कुछ काम करवाती कोनी उस पे, थम नौकरानी की बात क्यों करण लाग रहे हो? अरे सुख का जोड़ा हो रहा है उसका, काम ना करवाती, बातां नै ऊपर नहीं आण देती। देख किसा भोला मुंह बना रही है। सही कही है किसा नै, अक हाथी के दांत खाण के और हो हैं, दिखाण के और हो हैं। तेरे बहे हैं, सींग तो तेरे भी हैं, पर तू दिखण कोना दे रही। अच्छा, अब छो में ना आओ, चाय पानी पी के। हाँ, पी लूंगी, तेरा बूझ के पीऊंगी के? मैं बना दूं। ना, ना, सै मेरा बनाण नै। तेरी चाह की, ये दो जोड़े हाथ, और मेरी छोरी तै है ना, धोरे कै भी ना फटक जाइए, ना बक्कल ना उड़ा दूंगी, मैं माड़े हूँ, समझ गई? बेशरम। यो होण के लाग रहा है? तो कदे सुनीता तै तेज आवाज में बात ना करी, फिर काकी ये बात क्यों कहण लाग रही है? सासू बनण की कोशिश। मन्ने कदे अपनी चालती मुंह तै इतना दुख कोन दिया, और उसने मेरे बारे में ये बात जोड़ रखी, वा ये सोच रखा मेरे बारे में। ये बेरा लागा के इस घर में होण के लाग रहा है। मैं हूँ, इसकी जिम्मेदारी ले लूँ, उसकी ले लूँ, मेरे बारे में कोई सोचता ही कोनी। सब न्यू सोचे या कौन है, किस खेत की मूली है। हेलो। हेलो। राम राम जीजी। राम राम हिमांशी, ठीक है? ठीक हूँ, थारी बताओ। बस मैं भी ठीक ही हूँ। के करो थे? कुछ नहीं, वो काकी आ रही है अपणा उधर। तो बस उसकी रोटी राटी की तैयारी करके आई। कौन काकी? सुनीता की माँ। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात है। सही है, तेरा भी टाइम पास हो जाएगा काकी सार। किसी बात करै हिमांशी, अगर मेरी खुद की माँ आ रही होती ना, तो मेरा टाइम पास होता, हंसदी, बैठदी, बोलती। पर क्या करै ना, अपनी माँ ही माँ हो है, दूसरा की माँ कदे भी किसी की माँ ना बन सकती। न्यू क्यां तै कहवै है बेबे? सही कहूँ हूँ, एक बात बता मन्ने, जब मेरी माँ आ रही होती तो मैं भी खुश होती, और फिर मन्ने न्यू सोची थी कि सुनीता की माँ भी तो मेरी माँ बरोबर है, पर आज उन्हें दिखा दिया कि दूसरा दूसरा ही हो है। कदे बेरा मैं कदे सुनीता तै ना तो कदे तेज आवाज में बोलूं, ना मैं कदे कोई भी सा काम कोन करूं जिससे उसने दुख हो या वा नाराज हो। फिर भी बेरा कोनी उसने के के आट पाट कर राखे अपनी माँ। इब के कह दी उसने तेरे ते? के कह दी? न्यू पूछ ने के कोनी कही, काकी आंदे मेरे सिर पर चढ़ गई, राम राम ते कोनी मेरी। तेरा हक ना तेनू कहा है, तू मेरी छोरी पे काम करवावे है, मेरी छोरी तै रोटी कोना देती, मेरी ताश के धर दी। ऐ मैं कौन हूँ रा के उसने रोटी देण आली ना देण आली, वा भी तो बरोबर नी है। आए बेबे, या सुनीता तो बहुत सूधी लागे थी, या तो तेरा ताली निकली। के बेरा बेबे, मैं तो ना शुरू दिन तै न्यू करूँ हूँ, पड़न दे ना, एडजस्ट हो जाएगा, हो जाएगा, चल जाएगा काम घर चल जाएगा। पर वो कोई ना सोचता, सब ना पापी पड़ रही है, धणी बीर दोनों न्यारे होण की रट लगा रहे हैं। और ये काम देखूं ना जिद उनके तो मन्ने लागण लगा कि वे म्हारे गेल रह के खुश भी कोनी। इसा ए लागे बेबे, अगर तेरे गेल न्यू करे है ना, मन्ने भी इन गेल किमे न किमे करना पड़ेगा। अरे एक काम कर, मैं भी आऊं हूँ, तेरा जीजा भी कोनी, बाहर जा रहे हैं, 3-4 दिन खातर आ जाऊंगी। आ जा, न्यू है, तू आ जाएगी तो मेरा भी मन और सा हो जाएगा। और फिर इब नवरात्रा का चक्कर में ना मेला भरेगा, मेला देख जाइए, घूम जाएगी तू भी। हाँ ठीक सै बेबे, आऊं फिर, मैं तैयारी कर लूं। आ जाइए। ठीक है बेबे। इसके तो कह रही हूँ आ जाइए, पर जो बेइज्जती मेरी होने लग रही है, अरे वा बेइज्जती जो इसकी होगी तो या तो बर्दाश्त ना करे तो सुना देगी ना। ये मैं तो सहन करगी। बाबू कहा करे ना कि भाई सारे दिन एक से ना होया करे, कोई दिन गरम तो कोई नरम, ढलती फिरती छां हुआ है। कोई ना, काकी ने कह दी तो लगा है दिमाग गरम हो रहा था उनका भी। देखी जागी, चलो आ जाए अब। बता, इतनी महंगी महंगी साड़ी लेण की के जरूरत थी? माँ ने भी कति खर्चा ठा राख्या है, फाल अस्तर भी गेल ले ल्याई। के हो गया? इन्हें तो सारे, अरे खड़ी हो। बगाण ती कोना, ये रुपये लाग रहे हैं इनका, फ्री फंड की कोना आ रही है। रुपये लाग रही से तो तन्ने तेरी माँ बुलाई, बता तो देंदी कि आवे से कि ना आवे है, और बुलाई से, तू उन्हें पहले समझा सके थी ना कि आड़े इस घर में कळ्या नहीं। तन्ने बेरा तेरी माँ का खाकड़ खंदी से पूरी, आंधी कळ्या तारेगी, और वा तार दी। इब अपनी बेटी का घर ना आण की भी किसे तै पूछण की जरूरत पड़ेगी के उसने? अरे एक बात बताऊं, मुंह संभाल के बोल लियो, मेरी माँ थारी कुछ ना लागती के? मुंह संभाल के तो तेरी माँ बोला है, ठीक से? अरे मेरी भाभी तूने के के कही है, शर्म आ जाणी चाहिए थोड़ी घणी, पर ना शर्म ले तो सै कोनी, मुंह संभाल के भी हमें बात करा। अच्छा, तो या इस भीतर में आरजू बोलण लाग रही है, मन्ने तो पहले ही बेरा था कि वा रांड सिखाए बिना रवे कोन्या। के बात? जमा ए शर्म लिहाज खो दी के, हैं? अरे वा उसका धणी जीवे से, ठीक, रांड वा होया करे जिसका धणी मर जा, पर तेरे तो न्यू हो रही है, ये सारा घर किस ढाल खत्म हो जा। मेरी माँ ने क्यूकर बोल सको था मैं? उसकी बात मानने लाग रहा फिर। मैं किसी की बात कोनी मानता, मैं बात मानू हूँ सही और गलत, ठीक से? अरे वो उस बेचारी किसे तै किमे कोनी कह रहा, उस तो वाह बात सुनाई है, और वा फिर भी चुपचाप खड़ी सुनी गई। के बात है? जितनी सूधी छिपकली बनन लाग रही, उतनी सै कोना वा। तो सबकी नजरां में अच्छी बनने की कोशिश करन लाग रही है। तो तू बन ले ना। तू बन ले, तेरे पर बड़ा जात की बात है, ठीक है? पीठ पीछे चुगली कोना करया करदी मैं। चुगली कोनी, तेरा तो चुगली तै भी अगला पां तेरे है। मैंने क्या कर दिया? मेरे तै कह लो चाहे हजार बार, पर मेरी माँ ने किमे नहीं कह दोगे। और तो ठीक से, तो तू भी मेरे तै और तेरी माँ भी मेरे तै कह सके है। जब मेरे घर के तै किसे तै कही ना, बता दी से, जांदी के पां दिखे थारे, और पायां ने काटूं न्यारा का, बताऊं सूं। भेज के दिखा दियो ना, किस में इतनी हिम्मत है? हिम्मत मेरे में से इतनी, दिखाऊं हिम्मत, हैं? मारण की हिम्मत और होगी, उसके खातर मेरे ऊपर हाथ ठा दिया ही। मारण की हिम्मत नहीं, जान तै भी मार दूंगा, समझा दी तेरी माँ ने। अपने हिसाब तै रह, बेटी का रही है तो बेटी का रह, नू नहीं कड़ा सरपंची के फार्म भरेगी। शर्म ले, जमा ए खो राखी से इस घर का, ऊँट मटीला ठा रखा तुमने। हाँ, ऊँट मटीला भी हमने ठा रखा है। और कौन ठा है? शर्म तो छोड़ी। अरे बात सुन, कह दूं माँ ने, मेरी भाभी तै किमे नहीं, भाभी तै, भाई तै, बाबू तै कुछ नहीं। ऊपर तै जाण ना रही दोनू माँ बेटी, माँ और बुलाई छे, जरा तोड़ा मने दलवा देगी। हाँ, उन्ने का गुलाम बन जा तू, वही दे देंगे तने टूक। मेरी माँ इब तने किमे ना लागती, अपनी भाभी की बातां में आके मेरी माँ तै कुछ कुछ बोला और मेरे ऊपर हाथ ठाया, तन्ने तो दिन में तारे दिखाऊंगी। बतेरी सोच ली मैं, नू देखूं, चल कोई बात ना, आदमी है, आदमी है, पर यो आदमी तो बरते ना रहा, इसने तो दिन में तारे नहीं दिखा दूं तो मेरा नाम भी सुनीता नहीं। बतेरी सुन ली थी। ना न्यू बता, जब औलाद नहीं पाल सकता, नहीं संभाल सकते, तो औलाद जामनी जरूरी है, हैं? ये मेरी छोरी का आड़ा बाण उधेड़ दिया तुमने, अच्छी कार है थारी? कोई बात कोनी चौधरण, गरम नहीं होया करे से। देख, बालकां ने समझाण भी लाग रहे, समझा भी देंगे। कोई खोट करया हो तो बताओ। खोट? तेरे छोरे ने मार क्यों कर दिया छोरी का, हैं? ये मरवाइए। छोरी का मारे? मैं तो पाड़ दूंगी। कदे ना सोचता हो सुन्नी है छोरी। कोई बात कोनी चौधरी, इस बात का मने बेरा कोनी। और जब छोरे ने हाथ बढ़ा है ना, तो मैं देखूंगा उसने। ना तू के देखेगा? मारी देखण। मैं देख दूंगी बढ़िया तरिया। घणा अक्कल पक्का है के? अंगा पट्या जा तो बराबर काले के लिए लड़ लेगा। मेरी छोरी के ठा री है? हैं? इज्जत करते ना, बाड़ी करते ना, फिर एक्टिंग इतनी करो तुम, देश तो न्यारी। चौधरण, तम तो ऊं ही गरम हो रहे सो। एक बात बताओ, छोरे में कोई ऐल नहीं, कोई बैल नहीं, सीधे साधे छोरे से। अच्छा, मेरी छोरी कुपात्र है, तेरे में बैल कोन्या, ये बेमतलब ना मारा है फिर मेरी छोरी का। कुपात्र कोनी कहंदा मैं, उन बालकां में भी कोनी, कोई बात कोनी, घर में दो बर्तन से खुड़क भी। तेरे का तो कोई बात ना होती के। अरे मेरी छोरी तो बूझ के देख, फोन करा है ना जब भी रो है, क्यों? रोण ती भेज रखे है जेड़ा है। जै इसा बेरा होता ना तम इसे हो, छोरी का ब्याह कोन्या करूँ थारी गेल्या। चौधरण, कोई कसूर कोनी म्हारा। और देख थारी छोरी के रूही की से। अरे एक बात बताओ, तम तो बड्डी स्याणी सो, तमने तो समझानी चाहिए। अरे बेटी सुथरी ढाल रहा करो। ना ना, मैं बड्डी स्याणी हूँ, तू तो पोतड़ा में है, तेरे पर तो कुणबा संभाला है कोना जनता, हैं? कुणबा क्यों कोन संभाला जा? एक बात बताऊं, बेटे भी मेरे से और बहू भी मेरे से, मैं समझाऊंगा उनने, तम तो उल्टी करो बात। समझावा है ना तो पहले समझा दे, छोरी का तंगा हथोड़ रख्या है, इब ले जाएंगी ना, बेरा उस दिन पट्टैगा। इसे काम करया करें चौधरण, नू कहो कोन्या अक उरै रो बेटा, सुथरी ढाल रो। सुथरी ढाल का तो सुथरी ढाल रह लेंगे के? एक तो वा खप्पर भरणी वा थारी बड्डी, वा डट्टा है, हैं? वा और देख मुंह करके ना, वा बात इतनी बड़ी बड़ी कह जा छोरी ताईं, अक ठाई जा ना धरी जा ना। चलो कोई बात कोनी, किमे कह दी होगी ना तो हम समझा देंगे। चौधरी, किसी बात कोनी। कोई बात कोनी होगी, बात के लिए न्यू मना करो, कोई बात कोनी। बात बहुत बड्डी हो रही है और मैं नहीं चाहती कि या बात घणी बड्डी होवे और मन्नै आड़ै छोरी तै तलाक तलूक करवाणे पड़ ज्या। के बात करण लाग रहे सो, इतनी बड़ी बात बोल्या करे के? इतनी बड्डी बात बोल्या करे के? कोई ना, दिमाग नै ठंडा करो, सीळा पाणी पियो, चाय पाणी पियो, समझावांगे। समझा लिया, मन्नै सारयां के कानां घाल दिया है। रोज रोज मैं किसे किसे नै पकड़ के बताऊंगी नहीं। मेरी छोरी तै जा ए तै बै कह दी है ना, फेर मैं बर्दाश्त करूंगी नहीं, फेर चाहे है ना मूधे गड़े मर जाइयो ले। थारी छोरी का कोई उलाहना कोनी आवै, या मेरी जिम्मेवारी सै, बस ठीक सै ना। अपणे दारा सिंह पाको हो ना, तो अपणे बराबरियां टोहो, लुगाइयां पै हाथ ना ठाया करते, लुगाइयां पै हाथ बेरा कुण ठाया करै। सारी बात आ बेरा तन्नै। अरे बेरा सै मन्नै तो, लुगाई कै मार दी, भीत कै मार दी, फेर कोई बात कोनी, सारा काम ठीक हो जाएगा। तम शांति तै बैठो। हाँ, खूब शांति तै। अरे पीहर, छोरी के पीहर में ल्याके बैठा दी मैं, अर न्यू कहे शांति तै, शांति। बाबू, क्यों कट्ठे करे हाँ? के बात होगी? अरे, क्यों जात पिटवाण लाग रहे सो गाम में, हाँ, रिश्तेदारियां में? जात पिटवाण लाग रहे हाँ? कल तो कौन सी जात पिटवा दी हमने? अरे, जात पिटवाण में भी कसर सै, इसने तो बहू कै मारी, हैं, और फिर उसकी माँ आ गई, उन्नै 100 उलाहने दिए थे मेरे ताईं, मैं तो शर्म तै मर गया, के जवाब दूं? बाबू, मारी तो उसकै बाद में सै, उसकी माँ पहले आ ली, ठीक सै, अर मन्नै कोई गलत कोनी मारी उसकै, उसके लक्षण थे। हाथ ठाया, के कसूर था? तेरी माँ पै मन्नै कदे चार आंगली कोनी ठाई, अर तू बहू नै पिटण लाग रह्या, शर्म कोनी आवै तन्नै थोड़ी बहुत? बाबू, तन्नै तो कह दी चार आंगली कोनी ठाई, भाभी नै नू कह थी कि वा रांड लुगाई सै, वा कुकर होगी रांड, हैं? अरे तो समझा सकै था उसनै। उसकी माँ का आड़ै आण का के हक था अर के नहीं? संदीप। की माँ का, एक बात बताऊं बेटा, तड़कै तेरी भाण हो अर वा फोन कर दे तो मन्नै जाणा पड़ै के नहीं? अच्छा, जाके फिर अगले नै सिर ना फोड़ोगे तुम? हैं? अरे सिर नै तो कोनी फोड़ो, फिर अगली की बेटी पिट राखी तो वा उलाहने तो देगी। पिट्टी कोनी, हाथ भी कोनी भिड़ाया था, हाथ किसा हो सै? आड़ै आके जो भाभी तै है ना, उसकी माँ नै जो खरी खोटी सुणाई है, के गलती है भाभी की? भाई। ये सारयां की इज्जत करै, वा गलती है। ओ संदीप, एक बात बता, वा तेरी भाभी की, तेरी सासू किमे लागदी कोनी के? चाची ताई किमे तो लागै सै, हैं? पर कोई बात नहीं, दूसरे गाम की सै, नू तो चाची लागेगी, काकी लागेगी, तो लागै, तो वा कह देगी, के बात होगी यार? के बात होगी? अच्छा, मैं तड़कै नै मैं थारे तै भूंडी भूंडी कहूँ, थारा के जवाब रहेगा? मैं भी थारा भाई ए सूं। अरे बेटे, सुणो मेरी बात, ये बंधन सैं ना जोड़ के राखण के सैं, ना कि तोड़ के। तम समझो कोनी जमा भी, इस घर नै पाटम पाट करोगे के? इम्मे कोनी, मन्नै तो बताई थी बाबू, ये लक्षण करवा रहे सैं अर करेगी वा पाटम पाट। क्यों रही खुई उसकी माँ और आगी तेरह ताली, उसकी जबान कदे पहले कोन डटी, इब तो डटे गई थी। भाई, अरे लक्षण अपणे तो ठीक कर सकां आप ही, उनके खराब के हो गया? के करा भाई, पां पकड़ ले इनके, अरे वो भी नहीं बोलेंगी, अरे भूंडी बोलना सै। बेरा के घर बसाण खातर पाँव ही पकड़ने पड़ सकै। सारे काम करने पड़े। सारी ढाल हाथ जोड़ लिए, पां पकड़ लिए, आखिरी में किम्मे कोनी इसने माँ और बुला ली, जिब मन्नै हाथ ठाया इसके ऊपर, हैं? भाभी नै नू कह, वा रांड लुगाई, वा करते रांड लुगाई। अरे समझ्या कर बात नै, लिम्मी खच्चेगा ना उतना ही फायदा सै। देना पाणी सर के ऊपर तो जा लिया बाबू, अपणा तो लिम्मी खिंच। बेटा, तेरे में सै गरम खून, अर गरम खून सै ना काम बिगाड़ दिया करै सै। अर नू कह्या करै, जितना ठंडा करके खा नै, उतना अच्छा होया करै। अरे भाई, कोई बात ना, 10 तेरे सुणा दी, तू एक सुण ले, तो तै एक कह दिमाग ले रहा, 10 की 10 क्यों कहवै तू फिर? के पता छोटे बाप का हो था। अच्छा। अर किमे बात होगी तो मन्नै बताओ अर दीपक नै बताओ अर समझाओ हमने। समझा दे, इब समझा दे, वा तो नू कह सै, बड़ल जेठ जी नै अर जिठाणी नै घर तै काढ दो। अरे, बोलो इब। इब तो तन्नै काम बिगाड़ दिया, सारा छेड़ा छेड़ दिया। अरे, अच्छा। इतनी बात थी तो पहला बता दे यार। हाँ, खाई, अच्छा। इस बात का समाधान निकला यार, किमे न किमे तो। अरे, पर नू भी कह देगी, बाबू नै काढ दो। ओ भाई। अरे, ये बात थोड़ी आ करे हैं। तो फिर ये बात कहण की कोनी, कोई बात करण की कोनी, तो के समझावां? इसने माँ बुलाई है तो मेरा तो इस बात का और छो उठ रहा है। मन्नै बेरा था तो किमे न किमे कही होगी, उसकी जबान डट। तन्नै बताई, अक बाबू ये बात सै, वा नू कह सै, हैं, तन्नै लिया, अरे वा छेत करी, अब उन्नै फोन कर दिया, अर वा आगी। एक धौल भी बरण का कोनी मारा, छेतूं अर तो वा मरी लिकड़ै। छेत दी। मैं जाऊं। बेटा। आऊं मैं। देख ले, घर में नू थोड़ी होया करै सै, दोनों भाई मिलके रहो, दोनों बहू मिलके रहो, गाम नै सुथरे लागै, हैं, रिश्तेदार नू कहै बढ़िया सै। तो बाबू, मैं तो सुथरी ढाले रहूं हूँ, अर भाई भी सुथरी ढाले रह, हम तो दोनों, हमारा तो जिसा तन पहले उसा ही सै, पर वा तो महाराणी तो कोनी चाहती, अर भाभी तो खूब कोशिश करे सै, इसने छोटी भाण बना ल्यूं, पर या तो कोनी चाहती कि मैं इसने बड़ी भाण मानूं, वा तो जेठाणी माने सै, our new कह जेठाणियां के तो गाम बसे है, ये तो न्यारे हों जिब काम चाले, न्यारे भी नहीं, इस घर तै लिकड़े जिब। घर पै कोनी सुणी जा, सीधी सी बात या है, घणे दिन सुण ली, घणे दिन देख लिया उनका। बेटा, गरम दिमाग कोनी रख्या करे सै, ठंडा दिमाग तै सोच्या करे सै। मैं तो इस घर तै लिकड़ जाऊंगा, ठंडा दिमाग तो कै एक दिन डाट लोगे, हैं? मैं तो चुप होके भी रह लूंगा आड़े। अरे, फिर रख लोगे थम? क्यों लिकड़ जाएगा? और क्यों तू लिकड़ जाए, क्यों न्यारे हो? हैं, ऐसा काम करो ना, और रोला भी नहीं, और सीर में भी रहो, और सुथरी ढाल रहो। अच्छा, वाह बाबू, मैं न्यू ही देखूं, मैं इब किमे कोनी बोलूं। अर थम देखियो कितने एक दिन मन्ने डाट लोगे, सर के ऊपर तै पाणी जाणा जिब आदमी ने बोलणा पड़े सै। एक बात बताऊं। बेबे आरजू, के माहौल बना राख्या है घर का? मैं आई जब काकी तो नू कहवै थी तलाक दुआ दूंगी, नू कर दूंगी। बिना हाड़ की जीभ है, चाहे काकी किसे बळ मार ले, कोई बड़ी बात कोनी। अर फेर रही बात तलाक दिवाण की, ठीक सै, तलाक दिवावै तो इब हम कत्ती किसे का रिश्ता बचा के रखांगे, तू बता। मन्ने तो सारी कोशिश कर ली, जब सुनीता खुद ही अपना घर नहीं बसाना चाहती तो हम के कर सकां हां? के बात करे बेबे, सुनीता ना बसाना चाहती अपना घर? अगर सुनीता अपना घर बसाना चाहती तो ना तो वा काकी नै उरे बुलाती, ना वा आट पाट करती। इब तू बता नै मानसी, मन्ने वो कद्दे भी इसा कुछ काम ना करया जो मेरी वजह तै उनके बीच में दरार आवे, फिर भी वा हमेशा मन्ने दोषी बनाए राखे है। तू बता, मैं हर बार सब क्यां का ब्लेम अपने ऊपर कुकर ले लूं? सही कह बेबे, वा भी इसी है, अपनी माँ और बुला ली ऊपर तै, इब वा भी किमे कहवेगी अर वा किमे कहवेगी, आडे टेढ़े लगावेगी। मैं तो समझ में ना आंदी, आड़े टेढ़े लगावे किस बात के हैं, जब मेरी कोई गलती ए कोनी। कुछ भी काम हो ले घर में, सब क्यां में विक्टिम मैं बना के खड़ी कर दें ये, हर एक चीज में मेरी गलती काढ दे हैं। करेंगे बेबे, या सुनीता कोनी चाहती, तम जाओगे के फिर? के बेरा बेबे, सुनीता जागी या हम जावांगे। बाकी उसकी माँ के लखण देख के तो इसा ही लागे है कि इस घर में टिकाव थोड़े दिन का हमारा भी। कोई बात ना बेबे, तू आड़े तै कित्ते ना जाइए। किसी बात करे है, जब मेरा धणी जागा, मेरा सुसरा जाण की कहेगा, तो मैं किसके ऊपर रुकूंगी रे? तू बता। जीजे नै मैं कह दूंगी बेबे। न्यू कह्या तै कुछ कोनी होया करे, घर की परिस्थिति देखी जाया करे, किस परिस्थिति में के होण लाग रहा है, के करना पड़ेगा, किस बल नै ढलना है। चाय बना ल्यूं तेरे खातर? ना बेबे, बस। चाय छोरा गंजा कैच करा दिया। ए, इके धोक मरवाई थी, तो इके बाल उतरवा। ये क्यूकर सड़ा रख्या सै? खाण नै ना देवां, हैं? बता। मौसी, के करण लाग रहे हो? के करया करां? हलवा खाऊं हूँ। इतना मीठा यो हलवा खाण लाग रही मौसी, उतनी मीठी बण के रह ना तो बढ़िया भी लागे। तू बतावेगी कि मन्ने मीठा बनना, चिड़चिड़ा बनना है, के कहना चाहो तू? जो बात सै वा ए कह दे ना। मैं नू कहना चाहूँ मौसी, देख, मैं भी अपनी भाण का री हूँ और तू भी अपनी बेटी का री है। जितनी बढ़िया ढाल रहेगी ना, उतना सही रहेगा। अच्छा, कह ली, तेरी भाण नै तो क्याहें का दुख कोन्या, मेरी बेटी नै तो 70 दुख सै। के दुख है मौसी तेरी बेटी नै? मेरी भाण नै के कह दी तेरी बेटी तै? के ना कही, सारा राजपाट या संभाल रही। के दे मेरी बेटी ताई? हैं? साझे का तो नाम नाम सै। सबके मेरी बेटी तै कती जात में तो गेर राखी सै। किमे जात में तो कोनी गेर राखी मौसी, एक की दो लगाण लाग रही तेरे आगे। तेरी बेटी नै तू जब पिंगल रही है, वा मेरी भाण अपनी माँ तै ना बतांदी, तू तुझे तो बुलाई है के तेरी भाण नै? हैं? अब तू उसनै आकर समझा जा। नू ना बुलाई। समझना होगा ना, मैं अपने आप समझ जाऊंगी। मेरी भाण नै तो किम्मे कोनी कही। ठीक मौसी, इज्जत तै रहा कर, मैं इज्जत तै रहूं हूं ना। तुम इज्जत की बात करोगे, जाणो इज्जत के बारे में के मैं? दूसरे की धी बेटी नै सताण लाग रही तेरी बेबे, वा भी किसे की बहू होगी, किसे की छोरी होगी, हैं? के चाहवै है वा? आड़े तै काढ देगी के मेरी बेटी नै? इतना मैं जी हूं ना, हाथ ला के दिखा देगी। अर इब तो मैं चली भी जाए, इब तो आड़े छाणा काढूंगी। मौसी, जब तेरी बेटी नै सतांदे ना, उसके ओडो डेरे चालते पांदे, ठीक? अर कदे देखी वा काम करती तन्नै रसोई में, उसके इतनी सी भी धूल माटी लागी देखी तन्नै आई तू? करण ना देती, बतेरी पेल राखी थी, जिस दिन आई थी उस दिन देखी थी मन्नै तै, हैं? अगर बांस उठ रही थी मन्नै तै। अच्छा, बांस उठ रही थी, नू वा कोनी बैठी थी सिंगर दिंगर के। तू देख के गई थी। ये है ना, ये अपनी बेबे की सिखाई होड़ भाषा ना बोले, कंट्रोल में रह ले, बालक सै, बालक बनकर रह, दादी बनन की जरूरत ना है। मन्नै मना पढ़ावै अक मन्नै के बोलना अर के ना बोलना, अपनी बाण नै समझा अर अपना घर ले खड़े। के धरया है आड़ै बावली? अच्छा मौसी, जिस तरह तू अपनी बेटी कह रही ना, उस तरह मैं अपनी भाण कह रही हूँ। अगर तू उरा कह ना अपनी बेटी की सिफारिश ना लगावै, अब तेरी बेटी उरे की उरे मैटर सुलझा सकै थी, तेरा आणा जरूरी था? मैं भी ना हूँ और फिर। और तू ज्यादा बुला रखी है तेरी बेबे नै? पूंछड़ा पड़वा ल्यो मेरा, थारे पे जो सी होती हो ना तम वा कर ल्यो, दोनों बाहण कती लड़ के मर जाइयो, जगा दियो और मन्नै आड़े तै। बात करै है सुगली किते की, खाणा खाण दे, खड़े डरावा। भीतर चलो, मन्नै आप तै बात करणी है। क्या हो गया? बैठ। देख, मन्नै कई दिन हो गए हैं थारे घर में आए नै, ठीक है? मन्नै देख लिया थारा रवैया, थारी के तै इज्जत सै, के थारा काम सै इस घर में, क्यूकर तमनै रहणा सै, क्यूकर सहणा सै, थारा ना आड़ै किम्मे। या बात इननै के बता माँ, इज्जत तो इसकी तो फुल है इस घर में, इज्जत तो मेरी कोना ना इस घर में। पूंछड़ इज्जत सै, देखे हैं मन्नै बात करते, सुणे हैं मन्नै, ठीक है? अक इनका पत्ता साफ करके ना सबके पे अपणा हक जताण लाग रहे, सबके में अपणा नाम करवावांगे। मन्नै सुणी है ये बात। इसी कोई बात कोनी माँ। सारी बात सै, इब मन्नै एक फैसला लिया है, आड़ै कोनी रहणा। अपणे दोनों जणे मेरी गेला चालो अर उड़ै रहियो अपणै, इन्नै रह लेण दो आड़ै, खा कमा लेंगे। हम तो न्यू सोचांगे कि म्हारी बेटी ताईं हमनै इसा घर बार ढूंढ्या है कोन्या, अक जड़ै मेरी बेटी नै दो पायां का ठिकाणा हो। किसी बात करण लाग रहे हो, सारी चीजां की तो मौज सै आड़ै। अर मैं मेरे घर परिवार नै छोड़ के मैं क्यों जाऊं उड़ै? घर परिवार अपणा कोनी हो, ये दूसरे हैं। अर एक आदमी झूठ बोल सकै है, माँ थोड़ी झूठ बोलैगी इतनी बड़ी। कौन से घर परिवार की बात कर रहा है यो? के बेरा? अरे इसका भाई खुद इसके खिलाफ षड्यंत्र रचण लाग रहा है, इसकी भाभी खुद इसके खिलाफ षड्यंत्र रचण लाग। कौन से भाईचारे की बात कर रहा है यो? भगवान है वो दोनों, हम तो दुश्मन हैं इसके। हाँ, तो वो भगवान इसनै दे के मारेंगे, जब बेरा पटेगा। वो कह्या करै ना, कै को किसे की समझाया तो मान जा, और कै को कै ठोकर लाग के मान जा। ये वो ठोकर ना लागी है तसल्ली आली, जिस दिन लागेगी ना, उस दिन ना तो उरे इनका रहवेगा, ना नहीं उनका रहवेगा। तो मन्नै तो तेरे गेला चालणा है माँ, मन्नै ना रहणा आड़ै। तू पागल हो रही के? तन्नै जाणा है तो जा, तो मैं जाऊं कोनी। क्यां तै ना जागा? ना, जड़ छोड़ जमा। मतलब तन्नै परिवार चाहिए है कि मैं चाहिए हूँ, बता दियो एक बार। मेरे बिना तो सर जाएगा ना थमनै, इन बिना कोना सरै। ना फिर तो रह लियो फिर, कोई सर जागा ना, तो बेबे अपणा तलाक तलूक ले ल्यो। कोई बात ना, ठीक है। तलाक वाली इसमें कौन सी बात आ गई? तो के बात होगी फिर? हैं? वो अपणी बाहण नै बुला के नै, वो बाहण मेरे ती सिखावै है, मेरे ती समझावै है, वो काल की रिंगटी है, मन्नै आच्छा भूंडा बोलै वा। क्यां तै उसका दिया खाऊं मैं? उसकी बाहण का तो दिया खाण लाग रहे हां, भिखारी हां हम तो इस घर में। ना जब सोच रहे हो, या तो अपणा परिवार नै चुन लियो या मन्नै, देख लियो दोनों। मैं तो अपणी छोरी नै आड़ै एक तलाक तै छोड़ूं कोन्या। किसे का जी करै, किसे नै मेरी छोरी तै प्यार प्रेम हो, किसे नै जरूरत हो, तो वो गैल चाल पड़ेगा, अर ना तो अपणी इसी तिसी कराओ। ठीक है, प्यार तै दिया समझा, अगले का ना कानां में बात पड़ती ना, तो अपणा रहेगा। या प्रेम की पट्टी बंध रही है माँ आँख्यां का, जिस दिन खुलेगी ना, उस दिन बहुत देर हो जाएगी। ठीक है, सब कुछ लुट जाएगा जब। ठीक सै, थारा जी करै उस तरह कर ल्यो। म्हारा तो जी न्यू करै है, अक सुथरी तरियां यार अपणा उड़ै रहण लाग जाओ, देखी जाएगी जो बणेगी वा। ठीक सै, तो आड़ै कमा के खाणा, उड़ै भी कमा के खा लेंगे बस। फिर उड़ै अपणा तो कमा के खावांगे, आड़ै काम भी करां हां अर फिर दूसरे भी कुहावां हां। छोड़ ना, जब अगले नै कह दी। आ जाओ। कड़ै जाण लाग रहे भाई? घर छोड़ के जावां बाबू, और भी जावां हां। घर छोड़ के जावां हां? क्योंकि म्हारी तो इज्जत सै कोनी इस घर में। जिस घर में इज्जत है ना, तो के फायदा आड़ै रहण का? तेरे पर तो तेरा कुणबा डट्या कोन्या, इब तेरे कुणबे नै मैं डाटूंगी अपणे घरां। बेटी, न्यू सिखाई में नहीं आया करै सै, आपनै घर छोड़ के नहीं जाया करै सै। किसकी सिखाई में? मतलब मैं सिखाण आ रही हूँ आड़ै? सिखाण की कोनी, फिर एक बात बताओ, थारा ए पाछै रोळा होया सै यो, और घर छोड़ के जाण लाग रहे। बेटी, एक बात बताऊं, ये रिश्ते न्यू तोड़ के नहीं जाया करै सै। बाबू, मेरी माँ नै तो बदनाम करो ना, इसमें मेरी माँ की गलती कोन्या। पहली तै लड़ाई चल रही इस घर में। और तमनै भी बेरा अच्छी तरह किस बात पर माचण लाग री लड़ाई। तामे रुक जा एक मिनट। दीपक है? हाँ, ये साहूकार लगा लिए, ये। ओ दीपक, बोड़िया नै भी ले भाई, और तू भी आ जा। वो है कि मैं घणे न्यारे ढाळ का फैसला करेंगे के? न्यारे ढाळ के करेंगे। यो, हैं? चौधरी, मेरे परिवार का मामला सै। हाँ, तो तेरे परिवार में मिलके फैसला करेंगे। तेरे परिवार में मेरी छोरी है। छोरी सै ना, तो छोरी नै हम के कही अर कद के ये बैग क्यों उठा रहे हैं? ये न्यू कहै सै, हम तो घर छोड़ के रिश्ता तोड़ के जावां सां। के बात रै? भाई, के मन में आ गई रिश्ता तोड़न की? तन्नै कही थी। मन्नै कही। लामी खींच ले। मान ले एक आधी, सौ सुना तो एक सुन भी ले। अच्छा। मैंने सुन भी ली। मन्ने घर छोड़ने की ना कही कदे। हाँ, तो ये घर छोड़ने की ये क्या है? पहले तो थारी ताड़ लगी थी, ये भी इन्नू कहे, थम आड़े तै लिकड़ो। फिर के करा? पर ऐसा दुख के हो गया? मेरे को या ही बात समझ में कोनी आ रही। हाँ, या बात तो बता। हाय बेटी सुनीता, एक बात बता, कदे तेरे हाथ में तै रोटी खोसी हो, तने कोई चीज नहीं मिली हो, हैं? तने कोई घूमण फिरण तै रोक्या हो, का तेरे पै पाबंदी लाई हो? चौधरी, ये बात तू थोड़े दिन पहले बूझ लिए, तू आज चालते बखत ये बात बूझण लाग रहा, इब के फायदा इन बातां का बूझण का? मेरी बात सुणो, मन्ने तो लिम्मी खेंच राखी थी, मगर समझ जा, समझ जा, या बात थी ना, तो या बात पहली भी कर सकूं था। इसने लिम्मी खींचना ना कहा करे। तो? इसने जिस पर जो अत्याचार हो रहा ना, वो होण देना कहा करे। के अत्याचार हो रहा है, इसको बता। सुनीता, एक बात बता, तू मन्ने सच्ची सच्ची बताइए, तू जिस दिन तै ब्याही आई, मन्ने आज तक तेरे पर एक भी कप हुआ है? मन्ने तेरे तै आज तक न्यू कोनी कही, सुनीता चा बना के बाबू ने दे आ। ये मन्ने आप करा, सबका करा, आणिए जाणिए का। मन्ने कदे तू सुत्ती कोनी ठाई, कोई रिश्तेदार आ गया तो। फिर तू न्यू क्यों कहे कि हम तेरे पर अत्याचार करा? मन्ने किस दिन तेरे हाथ में तै रोटी खोस ली? आज तक तन्ने चून कोनी मांडा इस घर में आया पाछे। एक बात और, जिस दिन तम इस घर में बड़े हो ना, उस दिन तुम्हारे घर की कलह कोनी मिटदी। पहला थोड़े छोटे मोटे रोले होया करदे, हम सोचा करदे, हमारे घर में किसे न किसे में कमी है। या ये बात कमी है, के बालकां में कमी है, के इसमें कमी है, के बाबू में कमी है भाई। या ये बात मैं कहना चाहूँ हूँ, जिस दिन तै मेरी बेटी थारे घर में बड़ी है ना, यो कलेश खत्म ना हो लिया है। और मेरी बेटी के कारण मैं आ रही हूँ ना, मन्ने शौक कोनी थारे वर्गे की शक्ल देखण का, समझ गया? दोनों जनी इकट्ठी आई थी, एक के दिन आई थी और एक के टाइम पे कदम टेका था घर ने इनने। तो एक पेड़ का दो फल लागे, एक मीठा, एक खारा। मेरी तो बना दी खारी और वा ला ली तुमने कालजे कै। खारी बनी क्यों? हमने खारी ना बनाई। मैं आज भी किसी ने कालजे कै कोनी लगाई हूँ, बल्कि जो भी करे है ना, करे धरे सारा मेरे सिर आके फूटा है। क्यों? सबकी सुन के चुपचाप रह जाऊँ हूँ। जो करेगा ना, उन्हें सुननी भी पड़ेगी सारे काम। सुनीता, के सुना है बेबे? चालना है, चाल। चौधरण, नू कोनी करया करे से, तमने तो नू कहनी चाहिए, बेटी सुथरी ढाल रह, घर बसा, तने के तकलीफ से वा बता, इन्हें बूझ ले के तकलीफ से। बाबू, नू तो मन्ने इस घर में क्यां का दुख कोन्या, बस रोला चौधर का है, क्योंकि वो सारा घर का जो लेन देन है ना, वो आरजू जीजी करे है, तो मैं नू सोचू थी कि मेरा हाथ में होना चाहिए। और मन्ने क्यां का दुख कोन्या, और सारा काम भी आरजू जीजी करे है, मैं कुछ ना करती। बस ये आ के देख, दोनों कट्ठी आई थी और चौधर इसका हाथ में है, मेरी कोई बूझे ना करता। बूझ उसकी होया करे जिसकी चाले, उसकी ना होंदी जो किमे करे ही ना। मतलब भाई? मतलब या तो किमे करे है कोनी, सारा काम मेरी भाण करे है। भाई घर में रहेगा वो, उस आदमी ने काम भी करना पड़ेगा, सारे काम करने पड़े। पर ये मार दिया बालक से, बेबुद्धि वाले काम कर दिया करे, हम तो किमे कहते भी कोनी है। मेरी बात सुन, इतना चौधर के लेना देना करना, अगर तू चाहे कि तू हैंडल कर लेगी तो तू ले ले। बावली, तने बेरा कितनी सिरदर्दी रह है। और फिर जो भी आओ वो ही सुना के चला जा, सबकी तो सुननी पड़े। और फिर ये चौधर की के लड़ाई थी भाण? हाँ। हैं? अपने घर ना तेरी चाल है ना सारयां के बीच में, तो मैंने सोची थी कि मैं अभी अपनी चला। फिर सबके घर का अपना अपना हिसाब हो है। जब तेरे घर में बड्डा करण आला था, तो तने क्यां तै चौधर के फार्म भरे? अर मौसी, थमने सोचना चाहिए था, हमारे ये अधूरे बंधन से, ये टूट रहे हैं, थमने तो जोड़ना चाहिए था हमारे ने। बिल्कुल। पर थम तो जमा तोड़ने लगे, इसने लेके चल पड़े। अर यो भी जमा ठंडा बन के खड़ा हो गया। तो या बात इसने आज कह दी। गलती तो अलबत्ता सारी मेरी है। कह्या करे ना, माँ के संस्कार सीख्या करे बेटी, अर मन्ने ये इसे संस्कार दिए कोन्या, अक आगे जाकर ना तन्ने अपना घर बसाना है। ना माँ, तेरी गलती कोनी इसमें, सारी गलती मेरी है। मैं ही माफी मांगू, आगे कभी शिकायत का मौका ना दूं। और बेटी चौधर की बात है, तो आज तै तू चौधर करण लाग जा, हम कद नाटे? तै या बात पहली बता दे। तन्ने बेरा है, इस चौधर में के होया करे? इस चौधर में निरे लत्ते पाट्या करे। हाँ। बटन लाग रहे से। चुप चपाली है ना, अपना घर में काम कर लिया कर, समझ गई? घणी चौधर दिखानी है ना, तू मेरे घर आ जाया कर, उड़े दिखा लिया कर चौधर। मौसी, ये बात है ना, तम पहला बोल देवा, पहला समझा देवा, पहला भी थमने इसकी कसूती मेर ली, मेर ली, जब अड़ती इतनी बात पूछी है। अरे बेटा, ना बेरा पट्या कर बातां का, ठीक है? जब वो क्या करे ना, बुद्धि भ्रष्ट हो ना, जब एक आदमी की बात सुन कर ना घर के बारह बाट हो जावे, और मन्ने वो ही करया, बेटी बेटी की सुनी गई, थारी कदे सुनी है? हाँ, बस यह बात थी मैंने तो। बात एक के है, आदमी ठंडा हो जा तो उसने कह दे रांड का गुलाम, और आदमी जब गरम हो जा, उसने दो बात कह दे तो के राक्षस। सारी बात यह है कि आदमी मजबूर हो जाए। किसे बल का कोनी होता आदमी, के गेली तो वा लाठी भीत बिचाले, किसे बल ना जा, लागना तो कनपटा से। ए मेरी बात सुनो, किसे का किमे नहीं बिगड़ रहा, मैं अपने घरां जा सूं और सुनीता आड़े रहेगी, अपना सुथरी तरिया काम करिए और दोबारा मन्ने बुलावा ना तो बड़शर बुलाइए। ये मुकदमे करवाण ना बुलाइए, क्यों मन्ने भी गाल बकवावै है, 17 की गाल खा ली मन्ने। ले बैठ दे। मौसी, भाई हो, इतना तुमने माटी गाल खुआई सै, आज रोटी खा के जाइयो। हाँ, और के, नू थोड़े जाण दे, हाँ। चल, भीतर ने। जा। अरे मानसी, बनाओ चाय पानी, रोटी खुआओ भाई। ठीक सै।